जय मिथिला। सब गोटा के डीएम द्वारा प्रशासन के डीएम द्वारा अपराधी के दामाद बना लेल गेलै दरभंगा में, और डीएम आवास पर हमसब प्रदर्शन करऽ गेल रहिए। सब गोटा के मारि लगलै, लगभग लाठीचार्ज भेलैया। और नीरज के देख सकै छी विशेष रूप से ज़्यादा। एतऽ देखियो, एतऽ देखियो, एतऽ देखियो, एतऽ देखियो, दर्द भऽ रहल छै। एतऽ देखियो, और पूरा पैर के तोड़ देल गेलैया। सबसे ज़्यादा हमरा सब नीरज के लगलै एतऽ हुआ तक। एतऽ देखियो, एतऽ देखियो। लेकिन ई हिम्मत छै बच्चा में, हिम्मत छै। क्रांतिकारी सेनानी सब छै। बुआ किछु कहियो अपन साथी सब लेल। हमरा ऊपर जे लाठी चार्ज भेल है वो सिर्फ हमर बदन के दर्द दऽ सकैया, हमर विचारधारा के नहीं मारि सकैया। डीएम के द्वारा कैल गेल, डीएम के निकम्मा प्रशासन के द्वारा कैल गेल लाठी चार्ज सिर्फ और सिर्फ हमर बदन के दर्द दऽ सकैया, हमर विचारधारा के नहीं तोड़ सकैया। हमर विचारधारा मजबूत है, हमर लड़ाई और लंबा चलत, हम और मजबूती से लड़ब। ई लाठी चार्ज से हमरा किछु नहीं होय वाला है। दवाई खेबै, दर्द ठीक भ जेतै, फिर हमर आवाज और मजबूत हेतै। फिर से कैल से आंदोलन करेंगे, फिर से कैल से आंदोलन हेतै, और ऐसे मजबूत आंदोलन हेतै, और फिर ई लाठी चार्ज कऽ सकै छथिन। जय मिथिला। बुआ दवाई दवाई